ये नु कह, हम तो कोन जावां उड़े। तो कित रहोगे? हम तो आड़े रवांगे और कित रवांगे? आड़े क्यूकर रहोगे? बावली हो रही है, दोनों नौकरी लाग रहे हो, अपना बणा सको इब। फिर नौकरी लाग रहे हो तो के थमने दे देवां यो बना बनाया घर? क्यों, सारी कमाई तो थारे पे लगा दी, म्हारे पे के धरया है जो मकान बना लेंगे जाके? अरे तो भाभी, हमने कही थी के मेरे पे लगाओ? ये तो फर्ज सै भाई का अर बाबू का, निभा दिया इनने। अच्छा, हमने तो म्हारा फर्ज निभा दिया, और तेरा के फर्ज था? अक लात मारते तू? मैं तो कोन लात मारता, जिसे कर्म करोगे उसे भुगतोगे। हमने तो कर्म ढंग के करे थे, पर थारे कोन थे लिच्छण अक थारे साथ किमे अच्छा हो। ए, थम के सोचो, हम दोनों अपनी कमाई थारे ते दे देवां? कर दिया फैसला, छोटनी आड़े रहेगा, कुलदीप उसमें जाएगा। यो के करया? और के करूं? आपां कड़े रवांगे? आपां आड़े ना रवांगे, उस बेचारे पे केस है। ये दोनों नौकरी करें सैं, तड़के जाया करेंगे, सांझ नै आवैंगे। ठीक सै, आड़े मौज मारांगे अपना। कर दिया नाश। कर्जा करके ना पढ़ाने मन्ने मेरे बालक, सरकारी में करवा दियो एडमिशन। अपना ब्योंत तो होगा ना, जद पढ़ा लेंगे प्राइवेट में। सरकारी में भी भाई पढ़ाई हो सै, कोई बात ना। तो या बात तो फिर थोड़ी देर पाछे भी कह सकती, नींद में ठा तने मैं, बेरा ना के दिक्कत होगी। मैं तो बाट देख के बोली हूँ, सोचनी तो थमने चाहिए थी। हाँ, सब क्यां का ठेका तो मन्ने ले रख्या है। एक बात का और बेरा पट्या के? वो बूढ़ले कह्या करते ना, भरया ने भरे और खाली ने परे धरे, वा होगी अपने में। के हो गया? के तो के, वा पूजा आ रही है, आई के उरे ने एक बै भी? याद आई के उसने अक बडला भाई धोरे भी जाके आऊं के? के कोन करया उसका। इब देखूंगी कितना का आदर सम्मान करवावेगी। सब किमे दिया करती आगे तै आगे, माँ तै भी पहले मैं दिया करती भाज के, अक सूट ले जा, साड़ी ले जा। पर किसे चीज का एहसान कोनी। तो के चली गई होगी। फिर उसे दिन आना चाहिए था, कम से कम 2 दिन हो गए उसने आई ने। चल ठीक सै यार, तू ये रामायण ना बांच यार, पहले सिर में दर्द रहता ना मेरा। के बात, मेरी बात थमने रामायण किस तरह लागे है? तू ए करे रामायण, करदा तो कोनी। हाँ, और कोई कहणिया सुणनिया रह तो कोन रहा, मैं हूँ बोलण आली, और मेरी बात रामायण लागे है। 24 घंटे कान में मच्छर की ढाल भें भें मचाए रखे। चा बना दूँ, चा पी के पहले उस छोरा ने लियाओ। तो चाय की ढाल कर दे, बोलो ना बस, थोड़ी देर शांति तै मन्ने पड़ जाने दे, ले आऊंगा मैं तड़के। फिर सोओगे इब? चल, ले आऊं पहले छोरे ने, न्यू तो कोन पड़न देता। जाओ। जाओ। कती भी सोच कोनी, कर्जा करके पढ़ा लूंगा। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ हूँ। ठीक सै बेटी, महंगे महंगे सूट दिए हैं तेरी भाभी ने। हाँ माँ, सूट तो सुथरे हैं। माँ, एक भी घर तै ना करया, सारी के पसंद के ल्याई ना बाजार में तै दवा के, एक तो नणंद है। ठीक सै बेटी, वो तो अच्छी बात सै थारी। और अरे ना, आती जाती रहा कर, ठीक है? ठीक है। इब तो हम न्यारे हो रहे हाँ। और उनके जा आई? ना भाभी, उनके के जाना, उनका किमे लेण देण सै कोनी। ठीक है, के देवेंगे वे भूखे नंगे। और ले तेरी मान के रुपए। और ठीक है, जल्दी जल्दी आइए। ठीक है भाभी। इब करी तो तू पूरे 6 महीने में आई है। हाँ। ले, मैं तेरे भाई ने बोल दूँ, छोड़ आओगा तने बस स्टैंड तै ही। बोल दे भाभी। सुनो के? सोता होगा, मैं मान्ने देख के आऊँ। ले आ गया तेरा भाई। हाँ। इन पूजा ने छोड़ आ, वा रोन लाग रही है। हाँ, छोड़ आ भाई, मन्ने भी काम है, तेरा जीजा भी एकला है। तो रुक जाती, आई हुई 2-4 दिन तो रुकती। ना भाई, टाइम कोनी तो फिर रुकूंगी। कोई ना बेटा, छोड़ आ। इब तो छोड़ आ। मैं भी दूँ सूं तने 100 रुपये। ठीक है माँ। ठीक। इब तो आती जाती रहोगी, छोड़ आ इब तो। अरे बेटी, उनके कानी भी जा आंदी। ना माँ, छोड़ दे ना। ए बेटी, फिर भी भाई सै तेरा। इब तो आती जाती ना रहोगी, फिर चली जाएगी वाड़े। फिर भी बड्डा भाई था वो बेटी, किमे नी, जाना बना सै। के करां, जी भी ना लगदा घर में, सुन्ना सुन्ना होया रह सै। के करां, अच्छी रौनक सी रही जांदी घर में, हैं, दोनों बहू कट्ठी थी जब। दोनों न्यारे। ना जावां तो जी नहीं लागे, उरे ना आवां तो जी नहीं लागे। फोन आ गया पूजा का। ले मेरी बात सुन, के करूं? ले, के कह है बेरा ना। हेलो, हाँ बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा। ठीक सो बाबू? हाँ ठीक है पूजा, तू ठीक है बेटा? ना बाबू, किसी ठीक हूँ। के बात होगी है? बाबू, तेरे जमाई का घणी दिक्कत हो रही है। के बात होगी सी बेटा? बाबू, उसका लीवर में प्रॉब्लम हो रही है और पेट में इन्फेक्शन फैल रहा है। अच्छा, तो बेटा फिर के करां? बाबू, 4 लाख रुपया का ऑपरेशन बोल्या है कल का। 4 लाख रुपया का? हाँ बाबू। अरे बेटा, म्हारे धोरे तो कोनी बेटा इतनी। बाबू, तमने करने पड़ेंगे। ठीक सै बेटा, कुलदीप धोरै तो सैं कोनी, विक्की नै आ जाण दे शाम नै, फिर मैं बात करूँ हूँ। बाबू, क्यूकर ए करवाइयो, करवाइयो। ठीक सै बेटा, तू चिंता ना करे, करवाऊंगा, जरूर करवाऊंगा। ठीक है बाबू। ठीक है बेटा। के बात होगी, किस तरह फोन आया था छोरी का, क्यूकर रोवै थी? के रोवै थी स्याणी, बटेऊ ज्यादा बीमार हो रहा है अर डॉक्टर ने कही है 4 लाख रुपये लागेंगे। फिर इब के करां? के करणा पड़ेगा, बटेऊ बीमार सै तो छोरी का सहारा लाणा ही पड़ेगा। इतने पीसे अपणे धोरै तो सैं कोनी, विक्की नै आ जाण दे, बात करांगे। ठीक सै ना? ठीक सै, बूझ ले। ठीक सै, फोन फिर आ गया, पूजा का फोन आ गया। बात कर दिखा। हाँ बेटा। बाबू, विक्की तै बात करी के पीसां की? ए बेटा, तो ऑफिस में जा रहा है, आओगा जब बात करांगे। एक काम करे ना बेटा तू। हाँ बाबू। तू आड़ै आए जा बेटा, ठीक सै ना? आऊँ बाबू, जो थारा जमाई नहीं रहेगा तो छोरी कड़ै जाओगी? ना, ठीक बात सै बेटा। हैं, वो बटेऊ तै पीसे प्यारे सैं के? आ जा बेटा तू, बात करांगे। आऊँ बाबू। ठीक सै बेटा। आवै सै पूजा। छोरी आवै है? हाँ, आड़ै आओगी। ठीक। और अभी बात कर लेंगे। बूझ ले छोरे नै। आ तो जाण दे, बूझ किस तै ल्यूं? तो आओगा जब तो इतने पूजा भी आ लेगी। तो पहले बूझणी तो पड़ेगी छोरे नै, कित ओड़ तै ल्यावै भी गा। बूझणी के है उसनै, मन्नै नाटै थोड़ी गा पीसे खात्तर, बटेऊ बीमार हो रहा है। ठीक सै, तो लेके ना छोरी नै दे दे। ठीक सै। बटेऊ मर जाएगा तो फिर के करांगे? छोटी सी उम्र सै, इब थोड़ी सी उम्र है। ठीक सै, चिंता वाला काम हो गया तो। आ गया बेटा? हाँ बाबू। चाय बना ले एक कप, जा। ले आऊँ। विक्की। हाँ बाबू। बेटा, एक भारी समस्या है जान में। भाई पूजा का फोन आया था और बटेऊ बहुत ज़्यादा बीमार हो रहा है। डॉक्टर ने तड़कै ऑपरेशन करण की कही है और 4 लाख रुपये कही है भाई। तो नू किस तरह एकदम बीमार हो गया बाबू? भाई यार, ये बीमारी का बेटा बेरा पाटै है। तो बाबू जा आओ फिर तम। भाई, वा छोरी आवै है आड़ै, मन्नै तो कही विक्की तै बात करके बेटा पीसे दुआऊंगा तन्नै। पैसे कित सैं बाबू, 4 लाख रुपये? मन्नै तो आज प्लाट के रुपये दे के आया हूँ मैं तो, 5 लाख रुपये दे के आया हूँ और मन्नै तो 4 लाख रुपये और चाहिए, मैं तमने कहण आला था। अरे वा छोरी कित जाएगी भाई, उसके पल्ले के है बेचारी के? अर बड़ले धोरै सै कोनी किमे। तो बाबू मेरे तो या बात मन्नै थोड़ी बेरा था, नू हो जाए, तमने 4 लाख रुपये की जरूरत पड़ेगी एकदम। अरे दोनों धणी बीर नौकरी करण लाग रहे तम। क्या हो गया? होवे के था, प्लाट के रुपये दिया, इब नू 4 लाख रुपये दे, वो बटेऊ बीमार हो रहा है। तो बटेऊ बीमार हो रहा तो बटेऊ का भी ठेका हमने ठा रखा है के? आए बेटा, किसी बात करे सै तू, हैं? वा थारी नणद कोनी, हैं? 4 लाख रुपए पेड़ पे तो लागते कोनी, अब तोड़ांगे और उन्हें दे देंगे। अरे तो सैं कित, लागण की बात तो बाद की सै, सैं कोनी। म्हारे धोरै ना फालतू रुपए देण नै, हम तो 5 लाख रुपए दिया है प्लाट का बयाना। आए सविता, किसी बात करे बेटा, वो छोरी नै आड़ै घर में जन्म कोनी ले रख्या, उसका किमे भी हिस्सा कोनी? उसका कौन सा हिस्सा हो गया बाबू आड़ै? और छोरी का कोई हिस्सा ना होया करे, दोनों भाइयां का बंटवारा करे। ए, पूजा आएगी, पूजा। आगी मेरी बेटी, आगी। ए, कोई बात नहीं, नू क्यों रोवै है, मैं जिंदी सूं बे। नू कोनी मरण दूं बटेऊ नै। चिंता ना करे बेटा। चिंता ना करे, रो ना। ये तेरे माँ बाप जीवैं हैं बेटा, नू ना करे। बाबू। विक्की, बेटा, इब तो छोरी भी आ ली है। अर भाई, पीसां जुगाड़ कर बेटा, किते न किते। हैं? हम कित जावां भाई, हमने कौन रुपये दे देगा? बाबू, एक बात नै बार बार बुलवा के के चाहो हो? जब नाट दी एक बार की कोनी तो कोनी, कित तै ल्याऊंगा मैं? तो भाई, ये छोरी कित जाएगी रे? भाई, नू ना करे, तेरा जीजा मर जाएगा। नू ना करे बेटा, कोनी मेरे पै रुपये। ना भाई, मैं तेरे पां पड़, भाई। बाबू, क्यों मन्नै पाप में गाळण लाग रहे हो? होते तो मैं दे देता रुपये। भाई, ठीक है छोरी, और किस धोरै जागी रे या, हैं? तामे दिखो इसनै तो। जब है ही कोनी तो कित तै देवां? अरे बटेऊ की जान मरण पा रही है, अर तमने पीसे सुहावां छे। बाबू, मेरे तै बहस ना करे, कह दी ना एक बार, जब सैं कोनी तो मैं कित तै जाम दूं रुपयां नै? आस करके तो आई सै छोरी। हाँ, आई सै, दे दो फिर रुपये। ठीक सै। किसकै जाओगी बिया? नू ना मानै या, यो रोणा धोणा म्हारे घर में करणा है के? भाभी, नू ना करे, भाभी सुन, भाभी सुन तो ले, भाभी, भाभी नू ना करे, भाभी सुन तो ले, भाभी सुन तो ले, भाभी सुन। हाँ बेटा। आए, के बात होगी? क्या खातर काढै मेरी बेटी नै घर तै? के कोनी दे रख्या तेरे तई? और तेरी बेटी नै भी आड़ै बसा लूं। म्हारा ब्योंत ना 4 लाख रुपए देण का, जब बता दी म्हारे धोरै रुपए ना है, लाग रहे आड़ै आंसू बहाण। ठीक सै, हमनै भी काढ दे फिर। फिर लिकड़ जाओ, गेट खुला है। रह लिए आड़ै। हम तो रह लेंगे, जाओ। चल, के करेगा आड़े रह के नै? ठीक सै, चाल। म्हारी छोरी की कदर कोनी तो हम के करांगे आड़े? रुक, रुक। नू ना करे बेटा, नू ना करे। आ जा नै, कुलदीप कानी चालांगे एक बार। चलो नूना, चलो, आपां भी लिकड़ चालांगे। चल बेटा, बड़े भाई कानी आ जा। उसने पूछांगे, आ जा। हाँ, चिंता ना करे तू, किते ना किते जरूर करवावांगे। कुलदीप। ओह, अभी आ गया। अभी बेटा आ गया। नमस्ते बाबा। नमस्ते मेरा बेटा। ठीक है, तेरे पापा कित्थे? अंदर है। सुणे है के, माँ बाबू आण लाग रहे हैं अर गैल्या पूजा भी है। बुला फिर, आ जाण दे, कोई दिक्कत नहीं। किमे बात होई है के? आ जाओ बाबू। हाँ बेटा। पूजा? क्या है बेटा? भाई, ये बटेऊ ज्यादा बीमार हो रहा है बेटा। और डॉक्टर ने 4 लाख रुपया की कही है। ना इसने बावली ने बताई, ना थमने जिक्र करया। बेटा, जिक्र तो विक्की आगे करया था, विक्की साफ नाट गया, न्यू बोल्या मेरे धोरे तो 1 रुपया भी कोनी। इब या छोरी कित जा भाई? तो बाबू, मैं मर गया था के? एक बार तो आके टोक ल्यो। हाँ। अरे तेरे धोरे किस मुँह तै आवां बेटा? तेरे ताईं मिला के सै? के दिया बाबू ने तेरे ताईं? तो एक बात था बाबू, किम्मे ना मिला हो, लेकिन कोई हारी बीमारी हो ना आपस में भाण भाइयां में, तो दूर ना होया रे कोई। बेटा, वो तो सरकारी नौकरी करे, तू तो जमींदारा करे है के? तो के बात होगी बाबू, किते दाएं बाएं तो कर लेंगे, भर देंगे, ब्याज पासे दे देंगे, उतर जा कर्जा तो। वो बटेऊ मर गया तो फिर या कित जाएगी बेचारी? देख ले बेटा। आ जाओ, बैठो, मैं करवा जुगाड़ पे। बैठो बाबू। हाँ, बैठ। अभी बैठ जा बेटा। बैठो। बैठ जा तू, जा। सुन। क्या हो गया? वो था के, उड़ै रुपया की तो कह दी, जुगाड़ तो करना पड़ा किते तै। फेर हाँ क्यों भरो थे? तसल्ली तै बात करियो, छोटी मोटी रकम कोनी, पूरे 4 लाख रुपये हैं। कमाल करे यार तू भी, न्यू कह दी उड़ै। अरे बेटा बीमार पड़ा, रुपये देने पड़ेंगे, कौन है उनका, न्यू बता, कल नै मर गया तो। माँ बाबू नै भी शर्म ना आई, उरै आगे, उननै न्यू देखणा चाहिए अक अपणे धोरे सै के, उननै के बेरा कोनी किमे। देख तो आराम तै बोल, और ना सब तरह उननै सुणा दिए, उड़ै तो आए धक्के खा के कड़ जाएंगे। अच्छा, आज धक्के लाग गए तो अपणा घर याद आ गया। वो टेम याद करो, जद 1 रुपया भी हाथ में ना था अर इननै न्यारे पटक दिए थे। तो क्यूकर दिन काटे वे मेरे याद है। अब मेरे भी याद सै, लेकिन माँ बाप सै, भाण सै, ठीक है, इतने दूर ना हो जा करे। एक बात था, ये फेर बनवा लेंगे। दोबारा ना कह दियो, इब तो कह दी है, के सोचो हो, अपणी टूम बेच द्यूं? सोचूं के था, और सै के अपणे पे, ये तो देने पड़ेंगे। ना ना, मैं ना देती। टूम तो उस पर भी घणी ए है, उसने ना बेची। उन पर तो रुपये भी हैं, देने होंदे, दे देंदे फिर। ना, माँ उसकी बिकवा देगी, मैं ना दूँ ये। ना ढूंढ, इन फुट्टा टुट्टा में रहूँ हूँ। जै इसे टूम बेचनी होती तो टूम बेच के अपना मकान बनाऊँ। यार, किसी बात कर रहा है तू? घर तो 2 साल, 5 साल पाछै बन जाएगा, और बटेऊ हो गया, उसका मर गया तो फिर? थारी वजह तै इस घर में मन्नै हर एक दुख देखे हैं, पर इसका मतलब यो कोनी जो कहोगे वो ही करूंगी। पत्नी का धर्म हो पति की बात मानना। ठीक सै, मैं गलत काम की कोनी कहंदा। ये टूम सै, ये टूम प्यारी होगी किसी की जान तै? वो मर जाएगा फिर के करेगी, नाच ली ना पैर के ना। ठीक है, ये जब थमने यही बात कह दी तो मैं के बोलूँ? और वो भी थमने मेरी माननी तो है नहीं। ये चूड़ी तो मैं देऊँ ना, मेरी माँ की घाल्योड़ी है, दूसरी ला दूंगी जो थमने घाली थी। तन्ने मन न करे यार, इब भी दे दे जो भी हाँ गाँव है, जल्दी ला। कुलदीप। हाँ बाबू। किमे रुपया जुगाड़ होया बेटा? चाला करे बाबू, बनेगा जुगाड़, क्यों नहीं बना? बेबे खातर नहीं बना, किस खातर बनेगा बता? बेचारी दिक्कत में। मैं तो न्यू ही आई। टेंशन ना ले बाबू, मैं सूं ही, किमे दिक्कत कोनी आवे। अरे बेटा, तन्ने तो हम कहण जोगे भी कोनी, तेरे तो गिनती है कोनी हमने। लो जी। चल। वो तो नाटे गया, फिर बीसन दया आई। हाँ भाई, ये बहू की टूम क्यों दे हमने, हैं? पहले ही तेरे ताईं किमे कोनी दे रख्या, सारी जिंदगी भर का उलाहना हो जाए मेरा। किसी बात करे बाबू, टूम तो फेर बन जाएंगी। और रिश्तेदार रोज बीमार हो गए, अड़ी भीड़ खाते रहो ये चीज, और पता नहीं सिर पर धर के नाचेंगे। बेबे, अरे देख ले, फेर रो क्यों बावली? पूजा। रो ना। तेरा भाई रहे ही बे, ठीक सै, इनने दे दे, ठीक सै, सुनार के, और रुपये अपने दे दे, और अस्पताल में, और इलाज करा ले, कोई दिक्कत कोनी, ठीक सै, रो ना बावली, और रुपये की जरूरत तो मन्ने बता दिए। लो, एक यो मंगलसूत्र और रह गया था। देख ले, बहू इसी हो सै, मंगलसूत्र भी तार के दे दिया। अरे एक वा नौकरी आली, उसने किमे ना करया, घर तै काढ दिया मैं। पूजा, इब क्यां तै रोवै है? इब तो सब किमे ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा बेटा। तेरे भाई पै तो किम्मे कोनी, लेकिन तेरे नां का सब किम्मे है बावली। अरे ठीक किम्मे क्यों ना, घणा ए दे दिया है तो। 4 लाख के थोड़े हो, 4 लाख का धन दे दिया। छोड़ आऊं बेबे नै, लेट करे। बेटा, दाम में बिठा के आइए। बिठा कोनी, हॉस्पिटल में छोड़ आऊंगा। हाँ, हॉस्पिटल में चले जाइए। भाई संभाला, बटेऊ नै भी संभाला बेटा। भाई, मन्नै माफ कर दे, मैं पाछली बार आई तेरे तै मिलण को। माँ नै तू कही थी भाई मिलण की, मन्नै माफ कर दे। मैं न्यू बोली भाई गरीब, के है देण लेण नै, मन्नै कोनी बेरा था तेरा इतना बड़ा दिल है। विक्की पै पीसे होंदे होंदे भी उसनै कोनी दिया, अर तन्नै भाभी की टूम्बी बेचण खातर दे दी। मन्नै माफ कर दे भाई। अब बावली किम्मे कोनी, भाई भाण तै प्यारा किम्मे हो के? ये टूम पैसे आनी जानी चीज है, हैं? है बावली, रो ना, मन्नै भी रोआओगी। चल, छोड़ के आऊं बेबे नै। मैं न्यू कहूँ थी, पूजा धोरै फोन कर ल्यो ना, दीपावली की राम रामी भी दे दियो। सही कहा, 4-5 दिन हो गए, मैं बतला लूँ। ना, न्यू तो कल बात हुई थी मेरी। हुई थी। हेलो। हेलो, राम राम भाई। राम राम बे, ठीक सै पूजा? हाँ, ठीक सै भाई, तम ठीक सो? हाँ, ठीक ठाक। और बटेऊ का के ढंग है? जमा ठीक सै भाई, वो तो मौत के मुंह में तै उल्टा आया है। कोई नहीं, तो ठीक होगा ना? हाँ भाई, इब तो तमने बहुत मदद करी, इब तो जमा ठीक है। कोई बात कोनी, भाण भाई काम आया करे। ठीक सै, कोई दुख तकलीफ हो तो बता दिए। ना भाई, दुख तकलीफ थी, वा तो तन्नै टाल दी। कोई बात कोनी, राजी रह रहे हैं। हाँ, ठीक है भाई। ठीक है, दीपावली की राम राम बेबे नै। राम राम भाई। धूमधाम। त्योहार मना बढ़िया। ठीक है भाई। ठीक सै, इब तो सारा सिस्टम। मैं न्यू कहूँ थी, थोड़े बहुत भी कोनी के रपिये धोरै, किमे मीठा सीठा किमे तो ल्याओगे, त्योहार सै आज। खेतां में बो दिए जो रपिये थे सारे, बीज बाज लेके ना। इब तो हमने किमे चूरमा चारमा बना ले, कोई घी पड़्या थोड़ा बहुत। और उस छोरे नै चूरमे तै बुला दूंगी। तो इब के करां यार, काम किसे पै दो पैसे मांगे, उसतै बढ़िया तो है। वो सबे। पापा, मेरे सारे दोस्त पटाखे बजा रहे, मेरे को भी चाहिए। पापा, मेरे को पटाखे चाहिए, मेरे को नहीं पता। अरे बेटा, बैठ तो, मन्नै पता, तन्नै नहीं पता। उड़ै जला हुआ ना वे बम, हाथ में लग जाएगी, इधर कपड़्यां में आग लग जाएगी। उननै देख लियो बजाण लग रहे, उसे उननै बजाए, इसे तन्नै बजाए बेटा। हैं? ठीक है। बेटा, उदास ना हो, कोई बात ना, मैं कह दूंगी तेरे पापा तै, ल्या देंगे। इब रात ना हुई है ना, जा खेल ले बाहर। ल्या दे, कड़ ल्या देगी। देख्या कोनी, कितना मुंह उतर गया छोरा का, बालकां का तो चाव होए है। अरे फिर सांझ नै ना होंगे जब दूणा नहीं उतरेगा मुंह। क्यों? कितै तै कर लियो 1000-1500 रुपये, के इतने भी ना बणे थारे पै? मन्नै शर्म आवै, मैं कोनी मांगू किसे पै, ठीक सै? अच्छा, रुपये लेते हाण तो शर्म आवै, अर त्योहार पै बालक बैठे न्यू, जब शर्म ना आ रही थमनै? 2-4 घंटे त्योहार है, सो जाएगा, सवेरे उठा उसा उसा। ठीक सै। बावली बात करे खामखा, कर्जा करके ना जरूरी है अड़ंगे करने, तन्नै बेरा सारी बात का यार। ठीक सै, मैं बाबू नै चाह बना द्यूं। हाँ, बना दे चाह के, रोटी राटी बना दे, टाइम हो रहा है। मैं फिर खेत कानी गेड़ा मारूं। पापा, हाँ इब उरै पटाखे बजा ल्यां, फिर आप ही पाछै बांट आवांगे। ना बेटा, पहले गरीब बालकां में बांट आवां। अच्छा, गरीब बालकां में? हाँ बेटा, और बचेंगे तो बजा लेंगे, नहीं आपां और ले आवांगे आके। ठीक है। मम्मी, मम्मी, वो चाचा और चाची है ना, पटाखे बांटने जा रहे हैं गरीबों को, मेरे को नहीं दे सकते क्या? बेटा, तेरी इस बात का जवाब कोनी मेरे पै। पर बेटा, इस दुनिया का यो ही दस्तूर है। बाहर तो लोग धर्म कमाते हांडेंगे और घर में चाहे भूखे मरे जाओ। कोई बात ना, तेरा पापा गया है ना बाहर, ल्या के देगा तन्नै भी पटाखे, मेरा बेटा भी मिठाई खावेगा, है ना? कोई बात ना, तू उन पर ध्यान ना दे, तू बाहर ना जावे, जा भीतर बैठ जा और भीतर जाके पढ़ ले, जा बेटा। भगवान, तन्नै इतने मजबूर क्यों बना दिए अक हम म्हारे बालकां की छोटी छोटी ख्वाहिश भी पूरी ना कर सकते। रिया, रुक बेटा। हाँ बाबू। बेटा, रोण की जरूरत नहीं है। थारे के लिए अन्याय हमने करे है ना, तो न्याय भी हम करांगे। पर बाबू, इब के करोगे? देखती जा बेटी तू, के करांगे हम इब। आ जा उरे ने। माँ। ओ विक्की। हाँ बाबू। अरे, तमने शर्म आवे थोड़ी बहुत, हैं? इब के हो गया? के हो गया? अरे डूब के मर जाओ, कितने जगह होते तमने। सुन गया मेरी बात? ले, ये फेर आगे भाषण देण खातर। भाषण तो कोनी देंदे। सुन मेरी बात, थोड़ी बहुत है ना, शर्म कर ले बाप की। अरे शर्म आनी चाहिए तमने। तम दिवाली पे पटाखे बांटदे हांडो, मिठाई बांटदे हांडो, और तेरे भाई के बालक भूखे बैठे सैं। तन्ने बहुत बढ़िया काम कर दिया बाबू, दे दी मिठाई मेरे तै आके। दिवाली के टाइम पर तन्ने मेरे सपोड़े मार दिए, बढ़िया करया। मिठाई तो दी ना है, इब दूंगा। अरे घर तै बाहर लिकड़ो दोनों जने, मेरे घर से हो और मेरे नाम से, और ना तेरी वा दुर्गति करूंगा जो ना होया करे। नुए जोर लगा रहे बेफालतू में, वा दुखी करूंगा, वा दुर्गति कर दूंगा। इसका दिमाग खराब हो रहा है के? दिमाग तो खराब हो रहा है इनका। ये महल में बैठ गए, वो चौड़ा चपाट बिठा दिया जाके ना। किसी बात करण लाग रही है माँ? हिस्सा तो आधा आधा होएगा। हो रही है बात। घर तै बाहर लिकड़ तू। अरे हमने कोनी चाहिए इसी औलाद। बाहर लिकड़ इन्ने। बाबू के करण ला बहुत हो ली बेटा, बेटा, लिकड़ो आड़े घर तै। इसी औलाद कोनी चाहिए मन्ने। दादी, दादा, मेरे मम्मी पापा ना काढो घर तै, मैं कित जाऊंगा? देख ले, यो छोटी जान सै, हैं? थारे समझ में नहीं आई, इसके समझ में आ गई। देख ले, फिर भी इसने दया आई, अर इन्हें दया नहीं आई। बाबू, मैं जाऊं भाई के धोरे। चल सुनीता, गलती मान लेंगे। चलो। राखो ये तो कोनी। इनका के कसूर है बालकां का? ठीक सै ले, भी समझ जाएंगे। अरे क्यों बैठी, खाट पे बैठ जाओ पागल। के बैठ जाऊं खाट पे? वो छोरा सबेर का मेरा आंख्यां आगे हांडण लाग रहा। मैं उसते 20 रुपया के पटाखे दुआण जोगी कोनी। अर मैं तो या आस लगाए बैठी थी, सांझ नै आओगे तो किमे ल्याओगे, तम भी खाली हाथ आगे। के जवाब द्यूं इब उसते? वो तो फेर कह देगा आके मेरे ती, भीतर बाड़ राख्या है, मुश्किलां डाट्या है। बाहर भाज भाज जावे था, अक दोस्तां धोरे जाऊंगा, पटाखे जलाऊंगा। तू के सोचे, मेरा जी कोनी दुख पांदा? किमे जी दुख ना पांदा तेरा। जै तेरा जी दुखी पावे ना, तो अपने छोरे खातर करे तू। फिर? के किसे दूसरे की औलाद सै वा? बाहर तै कर्जा ले लेके फिर त्योहार मनवाऊं। पाछे कर्जा उसके सिर पर चढ़ेगा ना, कौन तारेगा? हाँ, तेरी बाहणां खातर तो 4-4 लाख रुपया आ जा तेरे धोरे, पर मेरी औलाद खातर 10 रुपये कोनी। बना लिया तू। किसी बात करे? कविता, क्या हो गया? क्या बात होगी, रो क्यों भाई? कविता। जीजी, हमने माफ कर दे, हमने बहुत गलत करा थारी गेला। रो ना भाई, कोई बात नहीं। भाभी, माफ कर दे भाभी, मन्ने बहुत बड़ी गलती होगी मेरे पे भाई। बाबू किते भाभी, भतीजा किते मेरा भाभी? बस कर दे, छोरे ने डांट दे। भीतर है विक्की। बुला दो भाभी एक बार। अभी। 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 आजा बेटा। रो ना भाई। भाई। माफ कर दे ना, गलती होगी। पटाखे लाओगा ना बेटा, पटाखे लाओगा ना, मिठाई खाओगा ना, मैं दुआ के लाऊंगा भाई, मैं दुआ के लाऊंगा बाबू तने। भाई। बेटा, अब समझ में आ गई। इबकाल म्हारी दिवाली बढ़िया पड़ेगी भाई। भाई, मैं किस तरह के हूँ? बस बेटा, बस। कोई बात नहीं भाई। कोई बात नहीं। क्यों रो हो? मैंने बहुत बड़ी गलती करी थी भाई। भाई, मन्ने माफ कर दे भाई, तेरा छोटा भाई हूँ मैं भाई। बस विक्की, गलती हो गया। इतना ना रोया करे। छोटा भाई, इतने की मैं कैसे? खुश होना चाहिए बस। भाभी, मेरा राम बरगा भाई था, मैंने पिछाणन में बहुत बड़ी गलती करी थी भाभी। और आज दिवाली पे राम आया था उल्टा बनवास था, और आज मेरा भाई आ गया। हाँ विक्की। मैं तो हमेशा तेरे साथ हूँ भाई। अरे पैसा ना, पैसा तो अपने दूर करे आदमी। मन्ने कुछ कोनी चाहिए भाई, ना मन्ने पैसा चाहिए ना मन्ने किमे चाहिए बाबू, बस मैं साथ रहूंगा भाई अर के। ना मन्ने मकान चाहिए, ना मन्ने हिस्सा चाहिए बाबू। अरे बेटा, न्यूए तो मैं चाहूँ था, भगवान ने मेरी सुन ली आज, हैं? अर तेरा भाई तो राम बरगा था अर राम बरगा रहेगा। बेटा, जितने पटाखे धरे हैं ना घर में, सारे पटाखे ठा के अर दोनों भाई दिवाली मनाओ, ठीक है? जाओ खेल लो। चलो, इब रोना धोना बंद करो। इनने भी समझा दो भाई थोड़े। बना लो किमे बढ़िया, आज दिवाली है, मिठाई मिठुई। हाँ, अरे इनने बनाओ भाई, इनकी दिवाली मनाओ। राम राम भाई सभी दर्शकों को। सभी दर्शकों को भाई। वीडियो हरियाणवी की फिल्म की तरफ से नमस्कार। नमस्कार। वीडियो आपने देख ली, तो इस तरह समझ जाओ भाई, परिवार के साथ किस तरह रहना है। पैसा तो कुछ नहीं होना है, पैसा एक टाइम पा के आदमी छिक जाए, पैसा तो अपने आदमी बिना काम कोनी चालै।